चाहे समाज जाए बाहर में। अच्छा ठीक बा, चल उठ उठ एकरा सके जल्दी से स्कूल भेज, न त बुझ लिए हम तो भर का घुमाइते रहले, तोरो के है लाठी पे बैठा के घुमा दे। ठीक बा चल तन। अरे केहू के सुनाई नहीं दे, हम सुधारक चाचा बानी, न तो बोल हम अपन करी मनवानी। हाँ हम अपन जवानी के क्रिया खा के कहतानी, वो हमरा से गलती होइल हम ना देखनी है। बताई ना छोरा, फिर कोनो गलती कैलक का? पहले तू ही बता कि अभी से 4 घंटा पहले तोहार लड़का कहाँ रहे? सुधारक भाई इ तो ट्यूशन पढ़े गइल रहे। ना एकदम झूठ, देखे गईले हो कि पढ़े गइल बा कि ना? जो पूछता अपना बेटा से कि पढ़े गइल हो कि ना। अरे पढ़े काहे न गइले? अरे बाबूजी सुधारक चाचा झूठ बोलता रहे, हम पढ़े गइल रहे। तू झूठ बोलबे तो साला गोर हाथ बांध के मारत रखे। पुछवाई हम सुधारक भाई। हॉस्टल का तनका हाँ नहीं पहले निकला अरे समाज सुधारक होके तू औरत तारा तारे बेटा मारता। हम तो समाज सुधारी करब, चाहे तुझे जितना लौंग लगा कुछो का माल तो बड़ा बिजोर बा। हम तो ओकरा चिखी करब, चाहे समाज जाए बाहर में।